जतेक भी लोगन मन मंद दारू अउ कुकरी बोकरा खवैया पियैया लोगन मन हावो ना, त ये खबर ला चेत लगा के सुनिहा, काबर कि छत्तीसगढ़ में अवैया बेरा म 15 दिन तक जो है शराब दुकान मन ला बंद रखे के आदेश ह जारी करे गे हवे। जी हाँ संगवारी हो, 1 फरवरी ले 15 फरवरी तक सब्बो मंद दारू के दुकान अउ जतेक भी मांस मटन के दुकान हवे, सब्बो ला बंद रखे के निर्देश दिए गे हवे। आप मन ला बता देन कि 1 फरवरी से 15 फरवरी तक जो है राजिम कुंभ कल्प मेला के आयोजन होवत हवे। अब ऐसे में जो है सामाजिक सौहार्द बनाए के खातिर जो है ये बड़का फैसला लिए गे हवे, जेकर अंतर्गत जो हवे वो पूरा क्षेत्र के जो है शराब दुकान मन ला पूरा तरीके से बंद रखे जाही। जानकारी दे देन कि राजिम, नवापारा अउ मगरलोड क्षेत्र में पूर्ण तरीके से जो है जतेक भी शराब दुकान हावे, सब्बो ला बैन रखे के आदेश ह जारी हो गया हवे। अउ यही नहीं संगवारी हो, जतेक भी बार हे, क्लब हे, ढाबा हवे, रेस्टोरेंट हवे, सब्बो ला भी जो है बंद रखे के सख्त निर्देश दिए गए हवे। अउ ऐसे में अगर कोनो भी व्यक्ति ह चालाकी दिखाही अउ चोरी चुपके शराब के बिक्री करही ना, अउ अगर पुलिस वाले मन के हाथ में वो लग जाही, त ओखर मन के खैर नहीं हवे। सख्त से सख्त कार्रवाई करे के जो है बात ह कहे जावत हवे। फिलहाल संगवारी हो, 1 फरवरी से 15 फरवरी तक पूरा तरीके से शराब के बिक्री म जो है रोक लगाए के निर्देश आ चुके हवे। ऐसे में संगवारी हो, जतेक भी लोगन मन बहुत ज्यादा अपन आप ला चालाक समझ के, होशियार समझ के, अगर आप मन इही डहार ले धर के ओ डहार शराब लेगो अउ पीवो, ओती मस्ती करबो, ऐसे करके सोचत हहू ना, त आपो मन ये खबर ला चेत लगा के सुनो, काबर कि ऐसन करत अगर आप मन पकड़े जात हो या फिर आप मन ला कोनो देख लेथे, त ओकर बाद में आपके ऊपर में कड़ी से कड़ी कार्रवाई हो सकत हावे। त एकर सेती संभल जाओ, सावधान रहो और ये वीडियो ला ज्यादा से ज्यादा लोगन मन ला शेयर कर दियो।